ये क्वेश्चन जो है, मतलब 7 टू 10 जेपीएससी में आया हुआ क्वेश्चन है, जो बुझुर नखना का क्वेश्चन है। तो आप लोग देख सकते हैं कि किस तरह का क्वेश्चन पूछता है। आप लोग बोलेंगे तो और भी वीडियो डाल देंगे इसका, जेपीएससी का क्वेश्चन का। ये बस बुझुर नखरना का क्वेश्चन है। जैसे ख में है कि कितला चिपरका बुझुर नखरना गही माने टूड़ा। तो पहला है, ख़ेना लेबर लेबर पंजका ठंग ठंग, तो क्या होता है? कुम्हारस गही अड़ी। ओन्टे गिस्सो इंजो अखाड़न उटई तो सुई मेर। मेच्छा पेल्लो कुक्क ती धनमी, मतलब केड़ा। ओन्टा पेल्लो गही ख़ोख़ा तरा दुधी तो केंतेर। ओन्टा अड़ी नू नाख़ गोटंग अम्ब। इसका क्या होगा, आप लोग बताइएगा। ओन्टा अड़ी नू नाख़ गोटंग अम्ब। पाँचवा का। छठा का, धर्मेस गही बिल्लिन गिनआ हूँ पोल्लोय तो बीनको। ओन्टे धरोय हुरमी अख़ोय तो मंडी। परता ता ख़ेर डेना नू बीटड़ी तो आंवड़ा। नौ का, ख़ेंसो बैराखी साल भर नू उरखी तो सेमाली पूंप और बाहरी पोट्टा उल्ला अहड़ा। तो इसका क्या होगा? ख़ेल। आप लोग पाँच का प्लीज़ बताइए क्या होता है। ओन्टा अड़ी नू नाख़ गोटंग अम्ब। तो बस इतना ही है। ठीक है, thank you.